अउ सबो घर तो लोग लइका हे भाई, त लइका पैदा होथे त दांत रथे कि नइ रहय कथे? नइ रहय ना। अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मन नइ जाबे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा। कन्या, अउ कन्या देखिस त महात्मा मन कथे, अरे, एला मुक्ति दे देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे, अब एला कोन पालन पोषण करही? महात्मा कहे लगे, बेवकूफ जैसे बात मत करो। अरे, भगवान जनम दे हे त ओकर व्यवस्था करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही पालन करने वाले हो क्या? त कइसे करबो महाराज? कथे, गौ माता गोरस पियाबो एला। अब एकर नाम का नाव रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब महात्मा कहे लगे, देखो, कोनो माता गर्भ से जनम नइ ले हे कन्या। अरे किसी जननी ने जनी नहीं इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने भागी से बनो। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने भागी से संतो। नाम तेरा बात वही बीत गयो रे तूने, कबहु ना राम कहू। जनम तेरा बातों ही बीत गयो रे तूने, कबहु ना राम कहू। जनम तेरा बातों ही बीत गयो रे तूने, कबहु ना राम कहू। ताली बजाहू का? ठंडा लागत का? ताली बजा, लगा। जनम तेरा बातों ही बीत गयो रे तूने, कबहु ना राम कहू। जनम तेरा बातों ही बीत गयो रे तूने, कबहु ना राम कहू। जनम तेरा बातों ही बीत गयो रे तूने, कबहु ना राम कहू। जनम तेरा बातों ही बीत गयो रे तूने, कबहु ना राम कहू। दुर्गा मैया की जय। साधु मन कहे लगे, एकर नाम किसी जननी ने जनी नहीं इसे, मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। मंत्र रुद्र से पैदा होहे, एकर सेती एकर नाम मंदोदरी। अति सुंदरी कन्या, गौ माता गोरस पियाथे, साधु मन बेटी बतौर राखे हे ओला। आठे पाठे कन्या बाढ़े लग गे गा। अउ सज्ञान होइस ना, तब बेटी बतौर हे साधु मन बर फूल लान दे, पूजा करे बर, समिधा लान दे, लकड़ी लान दे, हवन करे बर। अइसे करते करते मंदोदरी माता 16 बरस के होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 16 साल के कन्या होही त विश्व सुंदरी ददा, अब्बड़ सुंदर हो, भगवान बनाय हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संत महात्मा के सानिध्य में अतक सुंदरी कन्या। हाँ, अब एक दिन बेटी के बतौर रहय त साधु मन के कपड़ा ल कांचे बर सरोवर में गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कपड़ा ल कांचथे त एक ठन कपड़ा में लग गे रहय दाग। अउ अलहड़ कन्या का जाने, ये दाग ह नी छूटही, त महात्मा मन गारी दिही, त ओला दांत में चाब दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दाग लगे हे ते काय? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई। कपड़ा धब्बा लगा भारी। कपड़ा धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई। कपड़ा धब्बा लगा भारी। कपड़ा धब्बा लगा भारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अल्हड़ कन्या का जाने, वो ब्रह्मचारी के शक्ति ते स्खलित हो गे, अउ में लग गे रहा दाग। ये कन्या नहीं जाने, अल्हड़ कन्या ओला दांत में चाब दिस गा, त सांस के माध्यम से ब्रह्मचारी के शक्ति हे। माता मंदोदरी गर्भधान हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांस के माध्यम से अंदर में चल दिस ना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांस के माध्यम से माता मंदोदरी गर्भवती हो गे अउ गर्भ बढ़े लग गे त सुंदरता बाढ़त हे। दो समय वरदान हे माता मन, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, अउ दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। हाँ? दुनिया देखे केवल दुल्ही दूल्हा ला। ढेड़ही सुवासिन मन कतका संभरे रथे, टिंग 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 करत रथे। वो घुच ना, तोला थोरे देखबो, ओला देखबो, तोला देखबो। वो घुच जाही दिही गा, वो कतको गहना पहिर रहा, लेकिन वो ढेड़ही सुवासिन ला नहीं देखे, देखही केवल दुल्ही दूल्हा ला। रानी अउ राजा हे, भगवान के वरदान। दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे ते समय, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। गर्भवती होहे त सुंदरता अउ बढ़ गे। देख, त साधु मन का जाने, माता मन के बात ल माता मन जाने, ए डढ़ियारा मन जाने। बेटी के जवानी आ गे अउ रूप रंग में निखार आथे कहिके ए मन उसने समझथे गा। गर्भ बढ़े लग गे। अउ एक दिन बिहनिया के बेरा फूल टोरे बर, हाँ, मंदोदरी वाटिका म गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहनिया के बेरा चिरई मन कलोर करत, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। हमन नी जानन, चाँव चींव करत हे कथन, सब जीव नाव लेथे भगवान के। नान नान चिरई मा गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, संझा, बिहनिया, मंझनिया, श्याम, श्याम, अइसे कथे, जंगल डहर, अब एती कथे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मंदोदरी फूल टोरे ल गे हे, चिरई मन कलोर करत हे, बिहनिया बेरा हे दादा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसिया सुनाथे। आ जा ओ मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा ओ मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसिया सुनाथे। आ जा ओ मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा ओ मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। कई झन मन कतक जान बंद होती बहिनी, मोर एक नींद हो जा रहा है अतका जुआन के। आज भर तो कम से कम भगवान बर जपा वो, सब ला ताली बजाना है। आ जा ओ मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा ओ मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फूल टोरत रहे मंदोदरी अउ गर्भवती हे, ओतकी जुवार घटना घट गे। कोन आगे दादा? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अजी मोहित हो आया। मोहित हो आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी कन्या गा, अउ गर्भवती रहे त सुंदरता म निखार आगे। देखव, विश्व सुंदरी ना, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वहाँ शहर में मेकअप करथे। अभी जान तिलदम ते, हम मोट के मन रेंगत हे। खाना खा लिए कथे, नहीं खाई तू कही, आधा रात होथे ते। डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दे। हम देखेन तेला का, शहर में, हमर गंवई गांव नहीं, शहर के बात हुआ। यहाँ भांवल काट डारही, एला ही फबी ते, छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अउ मुड़ दी त मुड़ दी सोहा, ये प्रो, ऐसे धनुष बनाथे। एला रंगई रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकल। ओला लगा के चले जात हे, त उसने देखथो त कहि देथो, "घुदव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहा था मेकअप मत करो कहि के, वो मेकअपे करे बरे, लेकिन तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप, हे नी? घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो छझक के ते मेकअप हे। अब बिटबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूहू के सही नी दिखी हो, त फब जाय तेकर नाम मेकअप। पर रूपी सिंगार, अपन रुचि भोजन, दूसरा के मन भा जाय तेकरे नाम सिंगार। कइसे? दूसरा झझक के ते थोरे सिंगार हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सब पिता मन अपन अपन, हाँ, हे नी, नारी बर सब व्यवस्था करी, हर चीज के तागा। अभी तो एक ठन अउ गाना चलत हे, नावा वाला निकले। तागा, मोर जान बा, काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बा। मोर जान। बजाओ ना, नानत तो हे ददा मन। तुहन मन बर नी नानत हे वो। अब ताली बजाय बर का हे? अब जे ताली नी बजाइस ना समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो का हे वो। अब प्रेमे नहीं हे त काला बजाय। जा जा। मोर जान बर पाउडर लेना हे जी, ओठ के लाली जी, काजर लेना हे जी, मोर जान। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। नाक के नथुनी जी, नाक के टिकली। अच्छा सिंगार करत हे। जइसे आप मन लक्ष्मी हो, हे नी? अउ मन नारायण पिताजी मन, अउ सबके व्यवस्था करियो, माता मन रोज सिंगार करना चाहिए। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, त माता मन देवी हे, कोनो अलवा जलवा दिखी हो, रोज सिंगार करे करव माता मन। अउ नी मुड़कान ला कोड़, त कई झन अइसे जोरो बोटा हे, वो मुड़ी तक नी कोरे हो। अई मुड़ ला नी कोड़ डारस बहिनी। काला लइका मन के, तोरे च लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। कुकरी के ठन पीला रथे, अब्बड़। न वो फेरन लवली चुप रे, न कंघी देखे, न दर्पण देखे बिचारी। कतक सुंदर दिखथे, त मानव तन पाए त कम से कम स्वच्छ रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे एक झन ल 30 रुपया के साड़ी दे दे, अइसे पहिर दिही त मर्यादा से। अब एक झन ल 5000 के लुगरा ल देबे, वह गोबर फेंके ल जात हो के सही। मर्यादा च नहीं हे तब कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर्यादा नाम नारी, अउ हर चीज के व्यवस्था ल पिताजी मन करत हे, अउ घर ल संभालना तुंहर हाथ बात हे। कइसे? खंडहर हे तेल महल बनाना हे। ये गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। हर चीज में पति के सहयोग करव। त आजकल कई झन माता मन अपन दईज घर के बड़ई मर गे। कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, वाह, बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त तोर माँ घर ले हे, इहाँ थोरे ले हे। कइसे? हर बात में माँ घर के नाव लेबे नी, ओमे पति के अपमान होथे। परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, जोन परिस्थिति के हिसाब से ते ढल जा। अब मइके में सब राज रानी हे गा, बेटी माई मन ह। मइके में सबले पहिली तो बेटी मन खाथे। ले खा ले बेटी, अइसे कही। राज रानी महतारी अब्बड़ सेवा करे, अउ ससुरार जाबे तब उही विपरीत हो जाथे। सबले पहिली कहाँ रांधबे अउ सब ल खवाबे, पाछू खाबे ते। विपरीत होगे नी, एला संभालना हे माता मन ला। हाँ, बेटी माई मन सज्ञान बनाव, पढ़ना अच्छा जरूरी नहीं हे, जीवन में गढ़ना घलोक जरूरी हे। कतका पढ़े हे गा तोर बेटी? वाह, एमए बीए करे हे ते, हे नी? भरता भर देत बेटी करेला के। हमला नहीं आय दई कथे त काय बर आहे तो? अन्नपूर्णा माता के रूप हो, तुमन लक्ष्मी कथे, अउ वो भोजन ल बनाय नहीं आय त फेर तोर पढ़े लिखे से कोनो मतलब हे? कइसे? ये दुख के कारण हे। हव, त ये चीज ल सिखाव, चाहे बड़े घर जात, चाहे छोटे घर जात, अपन बर तो भोजन बनाबे, भले परिवार बर नहीं बनाबे, नहीं बनाबे, पति अउ पत्नी बर तो बनाबे, जादा होही त लइका बर तो बनाबे। अब अतका ल कम से कम जानव, त ओतको नहीं जाने कई झन मन, "नहीं, हमर बेटी रसोई में खुसरे हे।" हाँ, त कहाँ खुसरे हे? अइसे मोबाइल में। आजकल उसने होगे, "जा बेटी पढ़बे" कहा, त वो अइसे अइसे करत। कइसे? जादा तमाशा होही, तहान मोबाइल धर के भागही हो। ये सब दुख के कारण हे। तब माता मन सज्ञान बनाव, पिताजी मन सज्ञान बनाव, बेटी सज्ञान होथे, बेटा सज्ञान होथे, त कइसे करत हे, का करम हे, वो तो देखबे अउ जान डारबे के नेत घात का हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त कम से कम माता पिता ला वो जिम्मेदारी हे भई, बेटी पर घर के धन हे, अउ तोर नाम ला रोशन करे, तइसे बेटी ल संस्कार दे, हे नी? बेटा आथे त दूसरा बहू आथे ओकर बर अपन प्राण ला सौंप के, त बहू घलोक सुंदर जीवन बिताए, वो बेटा के आचरण ला उसने बना के राखव, तब गिरस्ती में आनंद आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जादा गलती में पर्दा मत डारा। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। बेटी गलती करथे तेला बाप ह तोप देथे। मत बोलत रह, मोर बेटी ला कही। अब बेटा गलती करही, आधा रात ले वो मोबाइल देखत तरिया पार में बइठे हे, कहाँ हे वो टूरा? वो तो सूत गे हे, वो खा के। अब वो तरिया पार घूमे ल गे हे जरा। त माता मन गलती में पर्दा डारथन हमन। आधा रात ले घूमत रथे भई, हमर रोज के आना जाना हे रात के। कइसे? अभी भी जाबो ना आज, तभो देखबो हमन 50 झन ले कम नहीं देखन। रायपुर शहर मन में जाबे त तऊ, पहिली पहिली रायपुर डहर गेन ते मन पूछे, "इमन आधा रात ले जागथे, इमन सुतथे नहीं गा?" मैं कहेंव, "इमन भुखवा जनम धरे हे इमन। इमन दिन मान सुतथे, रात के जागथे अजरहा मन।" कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कोई काम हे त बात अलग हे, त नहीं, वो मोबाइल ल धरे हे, घूमत हे। कतको टूरा मन ला देखबे उसने, वो प्रधानमंत्री जादा पावर वाला हे वो। ये आधा रात को ओकर फोन चालू रथे दादा। ये सब दुख के कारण हे। कम से कम ये चीज ला कंट्रोल करव, हे नी? घर में आगे दिन बुड़ गे, बेटी घर से बाहर मत निकले, दिया बत्ती बर के मतलब समझ जा। बेर हुए के पहिली तोर अंगना बहर जाए, बहरा जाए, अउ दिन बुड़े के पहिली तोर घर में दिया बर जाए। ओतका ल जेकर घर में देख डारे ना, त समझ जा ओकर घर में लक्ष्मी के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपो मन लक्ष्मी हो अपन अपन घर के, तो संस्कार ल बनाव, बेटी माई मन हा माता के नाम ल रोशन करो। रानी लक्ष्मीबाई, अब देश में ओकर पूजा होथे नी, दुर्गावती। हाँ, वो अंग्रेज मन से घबरातिस ते, "आई, हम माईलोगन अन दई का करबो?" कहि खुसर जातिस त। आज बलिदानी कहवातिस का? ये सब बात हे भई, त तो लड़ाई करे नहीं कहाथे, कम से कम आचरण ल बने बना ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आचरणवान बन जा। हाँ। सरपंच महोदय का? हाँ, हमर सरपंच महोदय, हाँ, तुलसी की ओर से द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। गुलाब सिंह यदु, सरपंच ग्राम पंचायत तुलसी नेवरा से 1100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। इहिचे के ना, इहिचे के सरपंच का के वार्ड हे इहाँ? के वार्ड हे एक? सरपंच मन तो दे डारिन ना, पंच मन घलोक देखाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता मन ल लक्ष्मी स्वरूपा माने गे। माता मंदोदरी फूल टोरत रहय, ओतकी जुवार रावण आगे। रावण कथे, "अरे, ये अति सुंदरी कन्या हे, अगर ये लंका चली जा, त लंका शोभायमान हो जा।" टाप ले हाथ ल पकड़िस ओकर गा, अउ पुष्पक यान में चढ़ा डारिस। रावण ल देख के मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" वो काला छोड़ही, वो चोट्टा हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कहे लगे, "घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मेरा सोन का परकोटा है।" अइसे कहिस गा, अउ लेगत रहय ओला, मंदोदरी रोवत हे। त लेगत रहय त कति ले? पंपापुर डहर। अब पंपापुर के राजा कोन हे ददा? अरे पंपापुर से, पंपापुर से पाली आगे भैया। पाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। रावण लेगत रहय कन्या ला, हरण करके लेगत हे रावण। अब मंदोदरी रोत रहय ना, तेला पंपापुर के राजा बाली देख डारिस। कथे, "अरे रावण, एक नारी ल हरण करके लेगत हस।" मारिस उसांग अउ बेंदरा चघ गे गा पुष्पक यान। एक डहर के हाथ ला मंदोदरी के रावण पकड़े हे, एक डहर के हाथ ला टाप ले बाली पकड़ डारिस। अब बाली देखिस तब रावण कहे लगे, "रे बानर, मेरे आड़े मत आ, नहीं त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूं," किहिस। बाली कथे, "का कहे रावण? मोर आड़े मत आ, नहीं त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूं।" बाली कथे, "हाँ, ते कहत होबे, अलवा जलवा बेंदरा होही कहि।" कइसे? मोर पूछी धरत ले तोला देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नी, तेला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूहूं किहिस। जिमी कांदा पोथी ल टोरबे त कतका मेहनत लाग, त अइसने 10 ठन मुड़ी ल टोर दूहूं, का समझथस? रावण कथे, "ढीठ बेंदरा हे, ये टरे नहीं हे।" कइसे? त बाली तो वरदान पाय, काकरो सामने में खड़े होगे नी, त सामने वाला के आधा बल ह ओकर में चल दे। नानमुन वरदान हे, त तोला नी मुरकेट डारही हो। ये रावण ल नी घबराय, ये कन्या मेरी है कहिके रावण अला ला कहिके तीती रे, बाली हूँ कहिके तीती रे। वो छोकरी रहय ते कथे, "आई, अउ का आई, झगरा होत हे।" माईलोगन बर झगरा होगे, एक घांव संघरा तीर दिन दोनों झन। रावण अउ बाली, अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ दोनों झन संघरा तीर दिन, संघरा तीर ही बांची वो, ठाड़ चिरा गे छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती रहय ते गर्भ बंट गे। कइसे? मइनसे दू टुकड़ा होही त गर्भ नी होही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू फांकी चिरा गे, अउ दू फांकी चिरइस नी, तब तो रावण कथे, "हत तोरे बेंदरा, ते नी आते ते कन्या ल मैं लेगे रहितेंव।" ये बाली कहत, "हत तोरे, हाँ, 10 मुड़िया, ते नी आते ते कन्या ल मैं लेगे रहितेंव।" अउ दोनों झन मिल के मर्डर करे हे जरा हम। तो छोकरी के अब मर्डर होगे, तेकर थोरे रही, रावण लंका भाग गे, है नी, बाली पंपापुर आ गे, अब मरे कन्या ल छोड़ दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, आदमी हाड़ अब्बड़ काम आथे। अभी तीन ठन केस होय हमर गरियाबंद जिला में, कुंवारी छोकरी मन खतम होइन, ओकर लाश ल निकाल डारिन तांत्रिक मन। हैं? ये मइनसे हाड़ा अब्बड़ पावर के, जतका तंत्र मंत्र होथे, सब मइनसे मुड़ी, हाथ के हाड़ा, खोपड़ी मोपड़ी सब राखे रथे। अउ दूसरा मुड़ी ल पाबे? कुकुर उकुर मुड़ी, मइनसे च मुड़ी तांत्रिक मन के काम। अभी तीन ठन केस होगे भई, फेर कोन जनी वो हाड़ा ल का करतिन ते। अउ हवे तंत्र मंत्र में, महाभारत में शकुनी भांचे कहा, वो जरहा नंबर 1 के टोनहा रिहिस वो। हव, अपन ददा मरिस नी, त अपन ददा के हाड़ा ल जाग डारिस, ओकरे पासा बना रिहिस वो। त तो भगवान रहिते, पांचों पांडव ल हरा दिस, नानमुन तंत्र में पावर हे गा। कइसे? अपन सग ददा मरिस नी, हव, शकुनी के, तेकर हाड़ा ला निकाल के ओकर पासा बना डार रहय। अट्ठा रे, कहे त अट्ठा, काबर ओकर ददा के हाड़ा हे वो। जइसे कहे तइसे आ जाय ददा, नानमुन पावर हे ता, ये मइनसे हाड़ा ह अब्बड़ कीमती, मर गे त भून दे, नी त पाड़ दे, अउ दूसरा हाड़ा ल फेंकाय पाबे। एक झन उसने एक्सीडेंट होगे गा, मोटरसाइकिल चलात रहिस, ओकर गोड़ ह टूट गे, अउ गोड़ टूटिस त ओला रायपुर रिफर कर दिन। डॉक्टर ल कथे, "एक सरवाय महाराज, ये जोड़ दे गा बना।" "अरे, ये तो पूरा टूट गे हे यार, कइसे जोड़हूं, पूरा टूट गया है।" "अरे, भले 1 लाख उपराहा ले लेगा, फेर जोड़ तो दे साहब।" "अरे, नी बने रे भइया, वो जादा कहत हे त फलाना हॉस्पिटल में जा, है नी, वो डॉक्टर संभाल लिही।" त वो हॉस्पिटल में गिस, "देख ना साहब, बना दे।" "अरे, हाड़ा नहीं है भइया, काला जोड़ंव, ये तो टूट गे।" "अरे, दूसरा हाड़ा लगा दे गा, 1 लाख उपराहा देबो," किहिन, तहन डॉक्टर छत में चघ गे। अउ छत ले ऊपर ले देखिस, रायपुर के बात, एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे परे रहय। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव, अइसे टंगा रहय। ओ डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर, काय? जा वो कुकुर के हाड़ा ल गोंद के लान बे।" चाक ले गोदिन ओकर गोड़ ला, अउ लानिन गा, अउ कुकुर के हाड़ा ल डाल दिस, बीच में टूटे रहय तेमे, अउ प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। 1 महीना बाद आइस त प्लास्टर ल खोलिस, "चल खड़े हो।" छोटे बड़े होथे जी पाँव ह, "हाँ, चल रेंग, पिरात हे?" "नहीं।" ले एक महीना के अउ दवाई ले ले, एक महीना बाद अउ आबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना के दवाई अउ दे दिस गा। एक महीना बीतिस तहन फेर आइस बिचारा, कइसे आय हस जी? दर्द करथे? हाँ, हाँ। त मोटरसाइकिल किक मारथस त पिराथे? हाँ, हाँ। सीढ़िया म चघथस त पिराथे? नहीं। त सुतथस त पिराथे? हाँ, हाँ। त कइसे आय? न तो किक मारथों त नी पिराय, न छोटे बड़े नी होय, न काम बूता करथों त नी पिराय, त काबर आय? एके ठन बर आय हंव बबा, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे अपने अपन। अइसे किहिस नी, वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नइ हे। ते जोड़े ल केहे त मैं कुकुर के हाड़ा ल जोड़ देंव। अब ओकर तो आदत हे टांगे के, इसने जीवन भर टंगाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। जब जनम धरबे कोलिहा के, जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी म आबे जी, जंगल झाड़ी म आबे। अगहन पुस में जाड़ ठनकही, अगहन पुस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या मरे परे हे, साधु मन कथे बेटी कइसे नइ आहे, अतक जुआन होगे। महात्मा देखिस नी, आँखी मूंद के देखिस, साधु मन आँखी मूंदथे सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, महूँ ए साल करेंव गा, कते कर हे तुलसी कहिके, नी दिखी। भात खा के सुतइया मन ला दिखी वो, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस तब रावण अउ बाली दोनों झन आहे, अउ वो कन्या बर झगरा होइन, अउ एक ठन डेना ल धर के तीर दिन, ठाड़ चिरा गे छोकरी हा। महात्मा कथे, हे भगवान, अगर जोड़ देत हंव त रावण अउ बाली फेर आही, अउ फेर चिरही त जोड़ई के बूता थोरे करहूं, तब एला दू झन कन्या बना देत हंव। कमंडल ले जल निकालिस अउ दोनों कन्या रहय दू टुकड़ा, तेला छीत दिस मंत्र अभिमंत्रित करके गा। दू झन कन्या बन गे, डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कथे, "बाप रे, डबल रोल होगे।" त एक के नाम मंदोदरी महाराज, अउ एक के नाम, तब साधु कहे लगे, "देखव, रावण अउ बाली भुजा रूपी सिकंजा म कस के बल रूपी आरा चला के छोकरी मन ला चीर दिन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा। अब ये साधु मन कर नी राखन ए कन्या मन ला, एमन सज्ञान होगे अउ गर्भ बंटे रहय तेहा, दोनों झन गर्भवती होगे। अब तारा अउ मंदोदरी एके शरीर हे ना, महात्मा कृपा से दू झन कन्या बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रामायण में कई ठन डबल रोल होय। त तो अमिताभ बच्चन के डांस फिल्म निकलिस हे, ओकर बबा ल जानतिस हो। गौतम के डबल रोल होइस नी, अहिल्या गौतम हो, इंद्र गौतम बन के आ रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये एक डबल रोल तारा अउ मंदोदरी, ये हे नी? हाँ, विभीषण के डबल रोल होय। अहिरावण राम लक्ष्मण ल चोरा के लेगिस, त विभीषण के रूप धारण कर रही, डबल रोल होगे नी? ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रामायण में ये बात रहे, बिना सहमति कोई फिल्म नी बने। हाँ, वहू मन, हाँ, सबूत खोजथे तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा मंदोदरी ल कथे, अब हमन साधु आन, अउ इहाँ ले उहाँ भटकत रहिबो, ये बेटी मन हमर सन कहाँ रही? तब कोनो राजा ल दे देथन। त वो समय में राज कोन करत रहय? मय दानव। मय दानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा हे, वहू ठेका लेथे। लंका लेसइस त ओकर बाद तो उही ठेका लेके बनइस हे। रावण के लंका ल हनुमान जी ने लेस दिस गा, अउ लेस दिस तेकर बाद मैं दानव ल कथे, "बना देते दादा।" "ओ, बना दूंगा, ठेका ले, दे दे," किहिस। वहू ठेका लेथे, विश्वकर्मा के बेटा हे, बड़े बेटा। अउ दू झन अउ बेटा हे ओकर, नल अउ नील, जे राम जी बर पुलिया बनाइन। पुलिया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पथरा ल फेंके त उफला जाय ओ। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन ओकर बेटी विश्वकर्मा के, जे अयोध्यापुरी शादी होगे, बरहिष्मती। कइसे? भक्त ध्रुव के ओकर काकी होय रिहिस। भक्त प्रहलाद कथा, हे नी? भागवत कथा म सुने हो, भक्त ध्रुव कथा। उत्तानपाद राजा अउ प्रियव्रत, त प्रियव्रत बर शादी होय रिहिस कोन? विश्वकर्मा के बेटी बरहिष्मती। उत्तानपाद राजा के ओकर बेटा के नाम ध्रुव, त ध्रुव काकी नइ होगे वो, चाची वो, सुकुरदुम हो जाथे। छत्तीसगढ़ी म काकी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मैं दानव के एक झन बेटी रहय, ओकर नाम रहय मायावती, अउ दू झन कन्या लेके साधु मन उही राजा घर पहुंचे लग गे दादा। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन करत करत साधु मन गे, मैं दानव देखिस त स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, आओ।" संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, "राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन।" कइसे? ये दोनों झन बेटी हमर, हाँ, तेला तोला सौंपत हन, आज ले ते धर्म, हाँ, पिता बन जा। कथे, "अहो भाग्य महाराज, मोर एक झन बेटी मायावती, अब मोला दूदी झन बेटी देत हव, ये तो लक्ष्मी स्वरूप हे। आज ले एकर धर्म पिता बन जा।" कथे, "ले ठीक हे रे भाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा अउ मंदोदरी ल मैं दानव दे दिन, उही दिन ले बाबा तुलसी रामायण में लिख दे, मैं कन्या मंदोदरी नाम। मैं कन्या मंदोदरी नाम। मैं कन्या मंदोदरी नाम। मैं कन्या मंदोदरी नाम। मैं दानव बेटी बन के उदित। धर्म पिता, असल कबे तो ऋषि कुमारी हे, साधु मन ओला धर्म पिता बना दिन अउ कन्या तारा अउ मंदोदरी दोनों झन ल दे दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कन्या बन गे, साधु मन ह चलते चलिन भजन करत करत गा, हे नी, एक जगह थोरे रही। कन्या मन सज्ञान रहय ते मन शिव जी पूजा करे बर उही मैं दानव के राज में चले जात हे। ये मन रात भर नी सुते हे, मर्डर करे हे ते मन। रावण अउ बाली काकरो मर्डर करिस ते सुतही वो? कइसे? हमन नान नान रहेन गा, एक झन डोकरा फांसी हो गे रहय हमर गांव। अउ पढ़ के आत रहन त झूलत रहय वो। हवा म झूले त हमन देखेन, अच्छा झूलथे यार, ओतका जुवान बने लागिस देखे देखे जुवान, संगवारी संगवारी रहेन त। हाँ, उहां भात खाएन सुते, तहन झूलिस वो। मैं 5 दिन ले नी सुते, उ दिन ले मैं नी जांव, फांसी होय, हाँ, जा, जा, तोर नींद खराब करबे, जाव दा। सदगति मरे हे तेकर सम्मान हे, दुर्गति का सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ हमन अंतिमे सोच लेथे आजकल के आदमी भाई। परिवार नी सुहात हे, घर से नी बनत हे, त अतका बड़ दुनिया हे, निकल जा कन्हो डहर। अंतिम ल काबर सोचत हस? अब मर जबे त कोनो जानही, ते गलती करे हे, ते नी करे हे, तेला प्रायश्चित कर। हरिश्चंद्र राजा के बीवी बेचा गे, लइका बेचा गे, त फांसी नी हो जातिस ओ? अरे एक दिन अइसे समय आही, भगवान ओ समय लहुटही। एक दिन रोहित कुमार, हे नी, अउ तारामती फेर ओला मिल गे, अयोध्या के राजा फेर बनिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा नल ल बिपत पड़ गे, भूंजे मछरी दहारा म कूद दिस, भुंजाय रहिथे कूदही। लेकिन राजपाट फेर ओला मिल गे, त देखव, भगवान ऊपर विश्वास राखव, कतको बड़, हाँ, संकट आ जाथे नी, त जीवन ल समाप्त मत करव। आजकल हमन समाप्त करे बर सोचे, लइका मन फेल हो गे, दई ददा गारी दिस त ओतकीच बड़ डेमोक्रांति दिस ओ। होथे भाई उसने, अब ये पेपर अवइया हे। दई ददा साल भर तोल पढ़ाय लिखाय हे, कइसे? गुरुजी पढ़ाइस हे, अउ सबो ल गुरमट्टी कर दे, त दू बात तो सुने लागही का? दोखहा, हम नौकर लग लग के तोल कमात हन, अउ फेल हो गे रे, त ओतकीच कहि दिस नी, तहन ओ डेमोक्रांति दिही ओ। हर साल के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, कम से कम भाई वो माता पिता तोल जनम दे हे, तब वो डांट फटकार करे घलो के अधिकार। भगवान असन ला बनवास भेज दिस, 14 बरस जा, 14 बरस बनवास। कथे हव भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर अधिकार हे, सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, ओकर ले बड़े देवी देवता नहीं हे वो। तब, हे नी? त आजकल कहाँ पाबे, दई ददा के सेवा नी करे, अउ वह पथरा के देवी पूजा करे ल जात हे आदमी। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले। ये ताली ल बजाव, ये 18 दिसंबर अवइया हे। घासीदास जयंती, चाची ने की, चाची ने की कथा। अभी काकरो पर थोरे कोनो खड़े हो, कम से कम हाथ ला टांगो, सब ला ताली बजा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनऊ पहिरे, ए खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनऊ पहिरे, ए खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा मंदोदरी दोनों शिव जी पूजा करे ल जात हे। शिव जी, हाँ, मर्यादा से पूजा करे बर जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगा हे अउ शिव जी के आराधना करत हे। माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग कोरसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी नाथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे ददा, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहे दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मूड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गांव गांव लेदरी लेदरी हे। तुमन ला नहीं कहा दाई हो, नहीं आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे हे गा, अउ हे, कई झन आएच नहीं हे। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नहीं जाऊं बहिनी, खातो तो हम सुत थोरे, आओ। वो सुतेच बर जनम धरे हे दुखई। अरे, को करी ताजा कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ शिव जी के आराधना करे लगे भोलेनाथ के। तगा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा, नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के चंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ल डोलाव, वो टिकली लगाए ते काय माता जी के चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले पोत हो जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन लगा के गलत काम करबे, त नकसुरम बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचे। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी पूजा पाठ करिस हे। तारा मंदोदरी दोनों पूजा करके वाटिका में भ्रमण करत हे। एती तारा निकले हे, एती माता मंदोदरी, ओतकी जुवार रावण फिर पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वही समय में रावण आगे। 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 वही समय में रावण आवे। वही समय में रावण आए। रावण फेर आगे, वो तो मर्डर कर रहा था, रात भर सुते नहीं रहा। कइसे? अउ आइस नहीं तब मंदोदरी ल देख डारिस, कथे, "अरे, आज वो बेंदरा नहीं आहे, कन्या ल मैं लेगहूं।" टाप ले हाथ ला धरिस अउ पुष्पक यान में चढ़ा लिस अउ रावण चले जात हे गा। मंदोदरी जानत रहा, ये बड़ा दुष्ट है, अगर मैं गर्भवती कहि जान डारही, त मोला मरत ले मार दिही दई। त सुने रहा है महात्मा मन कर कइसे कि रावण अट्टहास करथे, गर्भपात हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण हाँस दिस नहीं, तब माता मन गर्भवती ते पात हो जाही, गर्भपात हो जाही, तब तक पावा। तब कहे लगे, "अरे घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है, मेरा सोन का परकोटा है।" कथे, "महाराज, तोर बारे में बड़ सुने हों, संत महात्मा मन बताए, चलत दसानन डोलत अवनी, तें रेंगथस त धरती डोलथे, अट्टहास कर देथस त वहाँ हाल जाथे।" कथे, "डोंगरी है, अरे शंका है क्या?" अइसे किहिस गा। हाँ, हाँसे बर हाँसबे महाराज, लेकिन ये पुष्पक यान उड़ात हे, तेला गंगा के टाप में उतार, हम भुइयां म रबो दई, का ठिकाना हे कि। उतार दिस, अउ उतारिस त गंगा बहात रहय नी, त अतका छाती भर पानी में प्रवेश कर लिस। कोन ह? माता मंदोदरी। अगर सही में गर्भपात होही, त गंगा में बोहा जाही, अउ बोहा जाही त रावण नी जाने। अगर जमीन में रहूं, गर्भपात होगे, त रावण ला जानकारी होही, त मोला मरत ले मार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अट्टहास कर दिस गा, तब अब जइसे हाँसिस हे, सही माता मंदोदरी गर्भपात होगे, वो कच्चा पीठ गंगा में बोहात आत हे। माता मंदोदरी कथे, "माँ, तोला जगत तारनी कथे, आज मोर प्राण ल बचाए बर ए पिंड ल तोला सौंपत हंव।" स्नान ध्यान करिस, अउ माता मंदोदरी रावण संग में लंका चल दिस। ए कच्चा पिंड बहात गंगा में चले आत रहा, त तरी म साधु मन नहात रहा। कते मन? जे मंदोदरी ल पोसे हे महात्मा मन, उही महात्मा मन नहात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, त कभी भी जगत तारनी गंगा माता नहात हव ना, त स्नान करत हव, पाँव पर के नहाव, चाहे बोरिंग में, कुआं में, तालाब में, नदी में, पाँव पर लेव नहा, अउ बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, ओला जोंक धारथे। ए दाई, ए ददा, का पाँव नी परबे, सजा नी भोगबे, कइसे? अउ माता मन अब्बड़ जुवार ले नहात हो, है नी? हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे, अउ एमन एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी छबना उखड़ दे। नहनी खोली 250 दर्जा आथे। अउ कइसे लगवा रहे या कथे, एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वह दर्रा पथरा, डोड़का पोछा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको हमर खर्री ओदर दे। त तो लइका मन नी नहाय गा। दाई मन करा, "आना रे, नहाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे, "हम पापा सन नहाएंगे," कही। ओकर पापा नी लगड़े, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही। वो गोबर चटके रही, ते नी धोवाय। अउ ददा मन, दाई मन नहाथे त अइसे करथे, सी, सी कथे, "छोड़ ना वो, छोड़।" कहीं छोड़ पारे, त साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। अउ तुमन सिसरी बजाथो नहाय के जुवार, सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं है, थूक भर छटकत, अउ का फायदा है? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का करथो? बाहरी, अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, "श्री राम जय राम," खरर खरर बहार। वो कचरा चटके रही, तउ बाहरी में चटक गे। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखे हम जब लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। "सीताराम बोल रे," कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, हाँ, काबर बोजे रथे मंजन। हे दुख के बात, राम राम के जुवार मंजन बोजे। चाह बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया। चाह बन गया। अब बोजे बोजे उठ के थूके नी जाय बखरी डहा। त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। तक सुराहीना गइया के गोबर मंगाई। सुराहीना गइया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपा सुंदर। साधु मन नहात रहय, तिही कच्चा पिंड, गला म ओरई होगे। महात्मा मन कथे, "अरे काकर पिंड हे?" गंगा म आथे, पवित्र हे। गंगा ल देख के पाप कट जथे, अउ गंगा म आथे त नानमुन बात हे, ये पके नहीं हे, त एक काम करो, एला हंडी म राख दव किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हंडी म राख के वेद मंत्र पढ़ दिन ददा, पूजा पाठ यज्ञ हवन करत हे, वो जीवात्मा सही सलामत रहे। कइसे? आज भी गर्भ में पके नहीं रहे, तेला आईसीयू में राखथे नहीं, लइका गेलगेलहा हे बहिनी, पकन दे के ताम राखथे तइसने, वो नी पके रहय ते पिंड ला हंडिया म राख दिन अउ यज्ञ शुरू कर दिन महात्मा मन। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे। हाँ, एला झन बला हुआ अब्बड़ चढ़ाथे कई। तोर ददा के लागत भगवान फोकट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पिंड के रक्षा करे बर जग करत हे, ओतकी जुवार रावण के दूत मन आ गे। दूत मन कथे, "साधु मन, कइसे? हमन रावण के दूत अन अउ टैक्स वसूल करे बर आए। टैक्स देव।" साधु मन कथे, "हमन का टैक्स देबो भइया? दुनिया दान देत ते में हमन जग करत हन।" नी देव कि चकाचक हाथ ल गोंद दिन गा साधु मन। स्वाहा डालत रहय ते हाथ मन ल गोंद दिन अउ लहू ल कामे झोंकिन उही हंडिया में, जेमे पिंड हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ झोंकिन तब साधु मन श्राप दे दिन, "अरे दुष्ट रावण, एक साधु महात्मा के रक्त ल टैक्स वसूल करत हस, जा मेरा श्राप हे, ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन का वो हंडिया ला रावण कथे, "काय रे, टैक्स हे, शाबाश कहा।" शाबाश नहीं, श्राप मिले। कइसे? ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही केहे महाराज साधु मन। तब तो रावण घुसिया गे, "दोकहा हो, मोला मारे बर आने हो। चार ब्रह्म ऋषि श्राप दे हे, तीन जनम होगे मैं राक्षस बनत हंव। कतको वेद पुराण के ज्ञान हे, तब ले पाप ह कम नहीं होत हे। अउ ये हंडिया ल अउ लानत हो, मोर ठुआ करे बर। कइसे? त कहां करन?" त एक काम करो, ले जनक के राज में गड़ा देव, जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण अउ जनक के नहीं पटे, दोनों झन शिव जी चेला हे। अउ शास्त्रार्थ होइस नहीं, त रावण हार गे जनक जी से। त प्रतिशोध ले बर ये हंडिया ल ओकरे राज में गड़ा देव, जाओ, ओकरे विनाश हो जाए कहा। श्राप तोला मिले हे, दूसरा के विनाश थोरे होही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंडी ल गड़ा दिन, साधु महात्मा के लहू हे। कइसे? धर्म आदमी के लहू धरती में गिरथे नहीं त विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक हंडी, हाँ, लहू भरे हे, ओला धरती में गड़ा दिन, का होगे ददा? अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भइया। अकाल होगे भइया। पानी के बूंद नहीं। जय हो। पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया। दुकाल पड़ गे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया। दुकाल पड़ गे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया। दुकाल पड़ गे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुकाल पड़ गे, 12 साल ले जनक ल फिकर हो गे, हे भगवान, पानी के बूंद नहीं, अन्न के दाना नहीं होहे, अब 12 साल ले जनता ल कइसे पोसहूं, रात को सिरात हे, कइसे करंव? त शिव जी कर चले लग गे, ओकर गुरु हे ना। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम। डहरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ न लगेगा मोल। शिव जी कर पहुंच गे जनक, हर हर महादेव। कथे, "आव, आव जनक, आव।" कइसे आय? का बतांव महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। 12 साल होगे गा, पानी नइ गिरत हे। अउ अन्न के दाना नइ हे, जनता ल कइसे पोसंव? तब शिव जी कथे, उपाय करे लागे। कइसे? तोला नांगर फांदना पड़ही रे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पानी नइ गिरे 12 साल ले, नांगर कइसे गड़ही? अरे गड़े झन गड़े, तोला नांगर फांदना हे। त कइसने नांगर महाराज? शिव जी बता, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर। कई झन मन नइ सकत हे गा, ये ओंघावत हे जी, ये जमावत हे। आवत हे जी। अइसे लिप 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 करथे, बाजा बाजथे तहन पट के फेर देथे। हम तो देखत हन दई के हिस्से। फेर भजन चलही नहीं, फेर वजन हो जाथे। त ये ओंघावत हे जी, ये जमावत हे। ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। रसगुल्ला झेले, मीठा खाबे जल्दी नींद आथे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रसगुल्ला के फल ल एकर थोरे पाबे। अभी डांटत हे वो। झम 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 करत। आँखी कान नान नान होथे, समझ जा। एला गरू लागत हे कहीं। त गा, एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल। अइसे चाउर चढ़ात, एक झन ल बगरत देरी हे, तहन सब्बो डहर ओंघाथे वो। त गा, झम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन मोरे असन कथा वाला ल बलाइन कथे गा एक ठन गांव में, अउ कथा शुरू करिस ते चमचम ले आदमी, आंखी मूंद के कथा बोलत हे बिचारा, हरिचंद राजा तारामती रानी कहिके रोवत हे। अब आधा बीच में आंखी ल उघार के देखथे ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। वो कीर्तन वाला कथे, "दाई, ते बड़ा भक्तिन अस। मैं शुरू करेंव गांव भर के रिहिन, अब आंखी ल उघारथों ते एके झन बइठे हे, ते बड़ा भक्तिन अस।" वो डोकरी माता कथे, "ए गा कथा वाला, कइसे?" वो बने कही किहिस होही बिचारा, "ए गा कथा वाला, कइसे? मैं तोर कथा कहानी सुने बर नइ बइठे हंव। त मैं तो तोला भक्तिन कथों दई, सबो झन गीत ते तहू चल देथे। मैं तोर कथा वथा सुने बर नइ बइठे हंव।" "त कार बइठे हस?" "ते बइठे ते चद्दर ह मोरे।" कतका जुवान ते उठते थन धर के जाथन कही। त उसने कई झन मन परोसी के सेती बइठे, ये नइ जाही त मैं एक झन कइसे जाहूं दई? भले छप छिप करत हे, अब कइसे करी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे करम के नांगर फांदे लाग, करम के हे नांगर, करम के हे बइला। करम के हे नांगर, करम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, करम के हे बइला। करम के नांगर, धरम के बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, ओ धरम के हे बइला। करम के नांगर, हे नी? अउ धरम के बइला सादा सादा जोड़ी। ये ते फांदबे अउ पाछू म गांव मन नंगरिया रही। सही में शिव जी के आज्ञा से नांगर फांद दिस गा, कते भर्री में, जे भर्री में हड़िया गड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नांगर चलत रहे, नास में फंस गे, हंडी के बारा ह बइला तीर दिस, हड़िया निकल गे गा। पाछू नंगरिया मन आघू आगे, "हाथ रे हंडा निकले, तोर ददा निकले, रहा तो खोलन तो दे।" अउ जइसे ओला खोलिस नी, ततका प्रकाशमय हो गे, ते सबके आंखी चौंधिया गे ददा। जनक जी कथे, "बस, एकरे सेती शिव जी नांगर फांदे ल कहे रहिस। अब ये प्रकाश हे ते दिव्य प्रकाश हे ददा। हाथ जोड़ ली जनक जी माँ, कोई देवी देवता होबे त दर्शन दे, साक्षात्कार हो, कृपा कर देते। कहिके आराधना करिस त 16 सिंहासन में बइठे हे, सोन के सिंहासन में 16 साल के कन्या, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई भुवना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई भुवना मा मोर। चले आबे ओ दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे ओ दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी भुवना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो 16 सिंहासन में खड़े होइस नी, कथे अइसन नहीं, मोला पुत्री रूप में प्राप्त होबे त कन्या बने लाग। ये तब छोटे बन गे कन्या रूप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल ले दुकाल रहत हे, बादर घेराए लग गे, पानी बरसत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे जान मान के हानि बचाए बर जनम ले हे जी, ते कन्या के ना। त सतानंद महाराज आगे राजगुरु, अहिल्या अउ गौतम के बेटा हे, जे जनक के राज में राजगुरु पद में। ये लइका के नाम का होही? एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। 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 कन्या के नाम सीता होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मंदोदरी गर्भपात हो रहिस तिही साधु मन की कृपा से सीता नाम पड़ गे। अउ तारा गर्भवती रहिस, तेला बाली ले गिस, तब बाली के घर में पुत्र जनम लिस, ओकर नाम, एकर नाम जी अंगद होही। नाम जी अंगद होही। एकर नाम जी अंगद होही। एकर नाम जी अंगद होही। बलिया में नंगत होही। बलिया में नंगत होही। बलिया में नंगत होही, होही। जय हो। एकर नाम जी अंगद होही। एकर नाम जी अंगद होही। एकर नाम जी अंगद होही। ये जनक के घर में सीता जी के पदार्पण होगे। अब बाली अउ तारा के गर्भ से ना सुंदर अंगद महाराज के जन्म होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि एक पुत्री अउ एक पुत्र के जन्मोत्सव पावन पर्व, है नी? तो माता मंदोदरी गर्भ से जो बात हो रहिस, उही साधु मन के कृपा से धरती से जन्म लिस, ओकरे नाम सीता। तारा गर्भवती रहिस ते बाली घर में जन्म दिस, वो पुत्र के नाम होइस अंगद। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, भगवान के चरण कमल में मनहरन यादव, ग्राम भरनी से 101 रुपया, सरपंच महोदय प्रकाश यादव, छावनी भिलाई से 51 रुपया, दौलत यादव, बरगांव से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। को कन्या हे ते सीता के बरोबर तेजस्वी हो, हे नी? पुत्र हे ते अंगद के बरोबर बलशाली अउ गुणवान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर धन्यवाद हे हमर यदु परिवार ला, स्वर्गीय चंदू यदु जी, स्वर्गीय राम जी यदु, स्वर्गीय चिंता यदु, स्वर्गीय मोहित यदु अउ स्वर्गीय महेंद्र यदु, इकरे परिवार में सुंदर, इकरे वंशज में, इकरे कुल में सुंदर सुनील यदु अउ उर्वशी यदु ला सुंदर पुत्र रत्न प्राप्ति हो हे अउ पुत्र के नाम ओजस यदु रखे जात हे। भगवान जीवन में साक्षी रहे। आकाश यदु अउ मनीषा यदु ला पुत्री रत्न प्राप्ति हो हे, तो वो कन्या के नाम देवांशी यदु रखे जात हे। भगवान जीवन में साक्षी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो चलो, हमर यादव परिवार से निवेदन कि आरती, ओकर बाद फिर सोहर गाबो। तो आ जाओ सब परिवार, आरती जला के, यदु परिवार से निवेदन हे, ओकर बाद फिर सोहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चलो आरती।